भाई, एक दफे की बात बताऊं, मैं अपने घर में घुसा, तो मैंने देखा झांक कै ऐसे, बा अम्मी दिखाई नहीं दे रही। बा रुखसाना। हाँ जी। बा अम्मी कहाँ गई है? सेठ जी, अम्मी खालू के यहाँ गई है। खालू माने माँ अपने जीजा के यहाँ, मौसा के यहाँ। मौसा मीन खालू, समझ रहे हो ना? खालू के गई है? हाँ। कोई बात ना, लेण दे अम्मी को मौज, खालू के लेण दे मौज। भाई, एक दो दिन पीछे मैंने, बैसला जी, मैंने एक दफा फिर पूछ लिया, टोक ही ले मैं। मखा रुखसाना, अम्मी दिखाई नहीं दे रही, अम्मी कहाँ गई है? सेठ जी, अम्मी खालू के यहाँ गई है। खालू के, खालू के, खालू के, बस 24 घंटे खालू के घुसी रहे। मुझे कुछ दाल में काला लग रहा। तुम्हें शर्म नहीं आती क्या अम्मा के बारे में ऐसी बातें करते हुए? हैं? शर्म नहीं? बा पगली, तुझे क्या पता बुढ़ापे में कब हवा लग जा। बिल्कुल पागल ही हो तुम। हाँ, मैं पागल हूँ। और? तू बहुत अकलमंद है। बहुत ज्यादा। चली जा, नहीं साली का बक्कल तार दूंगा। बा मैंने एक बार गलती से फेर पूछ ली। रुखसाना बैठी रो रही घर में, घर में बैठी रो रही, मैं घुसा अंदर। शेख जी। बा कैसे रो रही है? क्या बात, अम्मी कहाँ गई है? शेख जी, अम्मी तो खालू के साथ भाग गई। खालू के साथ भाग गई? हाँ। बा पगली, तुझे क्या पता, मेरी अम्मी पे ऐसे लगा दिया। बा अम्मी तो वो बैठी, वो बैठी जागरण में, देख वो बैठी। अम्मी बता के ना गई। तेरे से बता के सारा काम करेगी, सारा काम तेरे से बता के करेगी, हैं?